शुक्रार 10 नोव्हेंबर सांत लियांव श्रेष्ठ गवली आनी धर्म शास्त्री सोमोरोन. मुखेल वोड तुमच्यान एकामेकाक बुद्ध दिवंक जाता. नियाळाक आदार आज आमच्या राजकारणान समाजीक मोळार तरेकवार संस्कृतीक मोळार जायतो लोक बुद्ध दिवंक आसताच. हे बुद्ध दितेले मनीस शिकलेले न्हूच पूण काळजा मनान नितोळ आनी निर्मळ आसूंक गरजेचें. बुद्ध दितेले काळजीदार आनी सोतनीत परगडटले आसूंक जाय. बुद्ध दितेले मनीस तांकां बऱ्या वायटाची ओळख आसूंक जाय. बुद्ध दितेल्या मनशांक थोडो भोव त्या वस्तूंचो अनुभव आसूंक जाय. तेन्ना बुद्ध दितात ते आपल्याच फायद्याक न्हय पूण परजेच्या बऱ्यापणाक उदरगत करूंक वावुरतले. भागिवंत पावलू रोमकारांक बरोवन सांगता, दुसऱ्यांक बुद्ध दितात जाल्यार पवित्र आत्म्यान भरलोलीं जायात. तुमचे मदें वेगळोचार आसचो न्हय आनी तुमची बुद्ध दिवप देवाक मानवलोली जावप एक मोठें काळजीदारपण. जाल्यार शुभ वर्तमानांत आमकां एका नाट बुद्ध्याच्या मुकदमाची गजाल आयकूंक मेळटा. जरूय ताचो हिशोब दोनयांक सारको मेळूंक ना, देखून तो आपली तकली वापरून आपल्या दोनयांक खुशाल करता. तोजवितेन आपलें काम केलें म्हूण दोनी त्या मुकदमाक वाखाणटा. आमच्या जिवितांत जावं वडील, जावं खोरी क्रिस्तांव, जावं आवय बापूय, संदेशकार, जावं शिक्षक कशीं दुसऱ्यांक बुद्ध दितना आमचो फायदो न्हय पूण दुसऱ्याचें बरेंपण पळोवंक आनी भावार्थान दुसऱ्यांक देवाशी हाडूंक वावरूंक गरजेचें. म्हजो थाराव दुसऱ्यांक बुद्ध दितना पवित्र आत्म्याचे कृपेन भरूंक दिवंक वावुरतली.